और आप सबसे एगो उम्मीद लेके जाइल बनी जा, जितना भी कलाकार बनी जाए एगो उम्मीद लेके आइल बनी जा आप सबके प्यार पावे खातिर। और आप सबसे हाथ जोड़ के निहोरा करतनी कि आप सब हमरा खेसारी भैया के यानी कि शत्रुघ्न लाल यादव भैया के भारी से भारी मात्रा में जिताई जा, क्योंकि भैया एगो ऐसा इंसान है कि हर माता बहन के इज्जत और सम्मान करेनी। और ऐजा कुछ हमार माता बहन लोग भी आइल बानी जा, आप सबके भी यही जैसे पैर छू के प्रणाम करतनी। और भैया हमेशा माता बहन के सम्मान कैले बानी और आप सबसे वादा भी कैले बानी कि अगर भैया जीता तो कोनो भी बहन बेटी के ब्याह शादी पैसा के वजह से तो ना रुक सकेला, चाहे और भी कोनो भी बाधा से ना रुक सके। जब भैया अगर हमार जीत चाहिए तो ये हम दावा के साथ बोलतनी, काहे कि हमू के बहुत प्यार मिलल बा, एगो छोट बहन के प्यार सम्मान मिलल बा अपना खेसारी भैया से। तो एगो औरत ही औरत के दर्द समझ सकेली और ये हम दावा के साथ बोल सकतनी कि हमारे खेसारी भैया जवन वादा करेनी वो पूरा भी करेनी। काहे कि आप सब सोशल मीडिया के माध्यम से देख सकतनी तमाम तरीका के भैया हमेशा सबकर मदद करत रहिले। और गाना बजाना तो बात के बात बा, कलाकारी क्षेत्र देखी अलग बटे और कहीं ना कहीं कलाकारी के वजह से ही आप खेसारी लाल यादव भैया के जानतनी। सही बात बा कि ना? सही बात बा नु? तो हम चाहतनी देखिए अगर कलाकार होके अगर लोग के इतना सेवा कर सकतनी तो आप सबके बेटा बन के आप सबके भाई बन के सेवा ना करब ना। ये तो सोचे वाली बात बा कि उनके कहला से थोड़ी होला। जब वो एगो कलाकार होके समाज में हमेशा सेवा खातिर सबसे पहले हाथ बढ़ाइले तो वो सबके बेटा बन के आज खड़ा भइल बनी आप सबके सामने। हमार चंदा भाभी आंचल फैलाओ तनी तो हम चाहब कि आप सबसे एगो छोट बहन के आग्रह बाटे, हम आप सबकी बहन बेटी ही और भैया से हमेशा एगो बहन बेटी के सम्मान मिलल बाटे। तो हम जितना भी माता बहन बानी भैया चाचा लोग बानी सबसे यही कहम कि खेसारी भैया के भारी से भारी मात्रा में जिताई जा। क्रमांक संख्या 2 बाटे ऊपर जाके अलाउद्दीन छाप पर ही बटन दबाई जा। तमाम हमारे गार्जियन लोग जब मंच पे उपस्थित बनी जा, हमारे अखिलेश कश्यप सर बानी, संजय भैया बानी, कृष्णा बेदर्दी सर बानी, पैर छू के प्रणाम करत तनी, नितेश भैया बानी, सभे बाटे। हम एक लाइन में गा के कम जानत हवा का कि यज्ञ मैया लाटिन पा आ बतन दा